मशहूर पाकिस्तानी टिकटॉक स्टार अलिशबा अंजुम अङूणे मंगींदे ऐं एंटरप्रेन्योर अफ़ान मलिक जे स्कैंडल बाबति इंकशाफ़ करे छॾियो, जंहिंखां पोइ अफ़ान बि खेसि जवाबु ॾिनो आहे। कुझु ॾींहं अॻु अफ़ान मलिक इंस्टा स्टोरी ज़रिए पंहिंजी ज़िंदगीअ में नई मोहबत अचण जो ज़िक्र कयो ऐं हुन निकाह जूं तस्वीरूं जारी करे नई ज़िंदगीअ जी शुरूआत जी तस्दीक करे छॾी। अफ़ान मलिक इंस्टाग्राम ते कुझु तस्वीरूं पोस्ट कयूं, जिन में संदसि निकाह नामे ते सहियुनि खे बि ॾिसी सघिजे थो। इन खां सवाइ हिन पोस्ट में मस्जिद ऐं पंहिंजी ज़ाल जूं तस्वीरूं बि शामिल कयूं, पर संदसि ज़ाल जो चहिरो वाज़िह नाहे थी रहियो। हिक पासे अफ़ान मलिक जे निकाह जूं तस्वीरूं वायरल थियूं त ॿिए पासे अलिशबा अंजुम हिकु तबसरो करे छॾियो, जेको वधीक वायरल थी वियो। अलिशबा तबसरे में इंकशाफ़ कयो त मूंखे कंहिं टिकटॉक छॾण जो न चयो हो ऐं न ई इन क़िस्म जी का ॻाल्हि थी हुई। हू पंहिंजे अॻूणी दोस्त सां शादी करे रहियो आहे ऐं मां इन ॻाल्हि ते ख़ुशि आहियां। यादि रहे त अफ़ान ऐं अलिशबा जी मंगणी टुटण जो सबबु इहो हो त अफ़ान मलिक अलिशबा खे टिकटॉक छॾण जो चयो हो, पर हिन संदसि ॻाल्हि न मञी हुई, तंहिं करे अफ़ान मंगणी टोड़े छॾी हुई। अलिशबा अंजुम जे तबसरे ते अफ़ान मलिक शादीअ जूं तस्वीरूं जारी कयूं ऐं अलिशबा तरफ़ां लॻायल इल्ज़ामनि खे रद्द कंदे चयो त हू जंहिंसां निकाह करे रहियो आहे उहा संदसि अॻूणी गर्लफ्रेंड नाहे। हू शादीअ खां अॻु साणेसि रुॻो 3 भेरा मिलियो हो, जिन मां 2 भेरा फैमिलीअ सां गॾु मिलियो हो।